जय झूलेलाल। इहा हिकु शॉर्ट सिंधी फिल्म आहे जेका असां सिर्फ़ु सम्झाणी ॾियण जे लाइ ठाही आहे। हिन फिल्म में सिंधी ॿोलीअ खे वाधारो ॾियण जे लाइ पूरी कोशिशि कई वई आहे। नई सिंधी पीढ़ीअ खे सिंधी सभ्यता जे बारे में ॼाण पवे, इन करे इन्हनि खां फिल्म में सिंधी ॻाल्हाई वई आहे। जय झूलेलाल। हे मुंहिंजा लाल साईं, हे मां छा थो ॾिसां? हिन ईंदड़ नई पीढ़ीअ जी छा हालति थी वई आहे? मोबाइल जे पोयां त हे कोलूअ भेल थी विया आहिनि। असांजे ज़माने में त ईअं न हुयो मुंहिंजा लाल साईं। पोइ आख़िर हिन पीढ़ीअ सां इहा नाइंसाफ़ी छो? मूंखे सम्झ में नथो अचे। अलाए छा थींदो अॻियां हिन पीढ़ीअ जो। महिर कर मुंहिंजा लाल साईं, दातार मुंहिंजा, हे मुंहिंजा ओॾेरा लाल, महिर कर। 10 ॾींहंनि खां पोइ जय झूलेलाल। जय झूलेलाल। बाबा हे तुंहिंजा सामान, हे टिफिन तुंहिंजो, हे तुंहिंजो सामान घर जो। अॼु त जाम थकावट थी पई, जाम। सीज़न जो टाइम आहे, कीअं टाइम निकिरी वेंदो आहे ख़बर ई न पवंदी आहे। छा आहे भला, घर में हिकदमि सुञ लॻी पई आहे। ॿार किथे आहिनि? ॿार विया आहिनि ॿाहिरि खेॾण। अच्छा, टाइम थी वियो आहे चङो, भई राति बि थी वई आहे। चङे टाइम मां खेॾंदा हूंदा न? तव्हां पाणी पी वठो, मां वठी थी अचां ॿाहिरि। हा न वठी अचनि भई। सुबुह वरी 6 बजे उथणो अथनि, सवेल स्कूल था वञनि। जेतिरो जल्दी सुम्हंदा त उन हिसाब सां सुबुह उथण में वरी सुस्ती न कंदा, सुठे नमूने उथंदा फुर्तीअ सां। वठी अचनि राजा, वठी अचनि जल्दी। छा थियो देव खे? मम्मी देव किरी पियो। किथे आ? भैया खड़ी रखे। देव छा थियो हुनखे? ये खेॾंदे गिरी पियो। देवया पप्पा छा थियो? अलाए छा थियो, हिनखे चक्कर अची किरी पियो। हलो तव्हां तकिड़ो गाड़ी त कढो पहिरियों। हलो जल्दी कयो। छा थियो? थोरो जल्दी हलायो न गाॾी। अलाए छा थी पियो भाभी देव खे, ॾिसो न। हलो हलूं था डॉक्टर ॾे हलूं था। हा हलां थो। डॉक्टर खे फ़ोन कयो मां, फ़ोन नथो खणे। हलो डॉक्टर साहब ॾिसो त मुंहिंजे देव खे छा थी पियो। खेॾंदे अचानक सां किरी पियो। ॾिसोसि न हिनखे। हा ते लेटर अलाए छा थियो हुनखे, सम्झ में ई न आयो। वियो हुयो खेॾण लाइ, खेॾंदे पाणी ई किरी पियो। ऐं छा थियो डॉक्टर साहब? पहिरियों त गोर कटायो, घर जो हिकु सदस्य हिते बीहे। ठीकु आहे, मां बीहांसि थो। अचो। हा साईं, हा। हिनखे साईं देव खे पहिरियों कॾहिं तकलीफ़ थी हुई? न साईं, हिकदमि फिट छोकिरो आहे, माना तंदुरुस्त छोकिरो। मूंखे त हैरानी थी थिए, आख़िर हिनखे थियो छा ईअं? पहिरियों त इहो सम्झो तव्हांजे ॿार खे हरू वॾी तकलीफ़ कान्हे, पर इहा नंढी तकलीफ़ बि कान्हे। मां सम्झुमि न डॉक्टर साहिबु। हे ॿारु तव्हांजो दिमाग़ में ॾाढो स्ट्रॉन्ग थो लॻे, पर हिन जूं अखियूं ॾिसण में ईअं थो लॻे हे कलाक ॾेढ मोबाइल स्क्रीन पक ॾिसंदो। साईं कलाक त न, पर जेतिरी मूंखे ॼाण आहे, चाहे मां हिनखे ॾिसां थो त ॾींहं में घटि इहे स्क्रीन जेकी स्क्रीन टाइमिंग आहे न 4 कलाक आहे साईं। अरे बाप रे, तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां, तव्हांजे ॿार खे मोबाइल जी लत लॻी वई आहे। हाणे साईं छा कयां? मुंहिंजो ॿारु ठीकु त थी वेंदो न? साईं मां त दवाऊं ॾेई सघंदो आहियां, बाक़ी कमु त तव्हांजो आहे। मां छा करे सघंदो आहियां? मां हिनखे कीअं ठीकु करे सघंदो आहियां साईं?
साईं ॿारनि खे ठीकु करण ऐं बिगाड़ण 70% माइटनि जे हथ में हूंदो आहे। माइटनि ते थवी कीअं साईं मां सम्झुमि न। तव्हां छा कंदा आहियो? साईं मुंहिंजो जींस जो धंधो आहे, जींस जो वापारु कंदो आहियां मां। वापारी आहियो, माना वापार ऐं धंधे जे करे तव्हां ॾाढा व्यस्त हूंदा आहियो। हा साईं व्यस्त त हूंदासीं, अॼु कंपटीशन वधण जे करे धंधे खे हलाइण जे लाइ असांखे वधि में वधि वक़्तु पंहिंजे धंधे ते दुकान ते ॾियणो पवंदो आहे साईं। मां सम्झां थो, बसि हिकु इहा ई सोच आहे जंहिंजे करे माइट पंहिंजे ॿारनि खे टाइम नथा ॾेई सघनि। लेडीज़ पंहिंजे कम में बिज़ी आहिनि ऐं जेंट्स पंहिंजे नौकिरी ऐं धंधे में व्यस्त आहिनि, जंहिंजे करे ॿार खे वक़्तु नथा ॾेई सघनि माइट। डॉक्टर साहिब मां वक़्तु ॾींदो आहियां, हफ़्ते जी जेकी छुटी थींदी आहे हिकु ॾींहं जी, हुन में मां शाम जो चकर ते वठी वेंदो आहियां। साईं वक़्तु न, ॿारनि खे क्वालिटी वक़्तु ॾियणो पवंदो आहे। तव्हां पंहिंजे ॿार खे ॾिसो, हुनखे हक़ु न आहे खेॾण कुॾण जो पंहिंजे पिता साहिब सां। ॿारनि खे खपे छा, पिता अचे थोरी झट खेॾे, थोरा ठेंग टपा ॾे, ॿार पढ़ाई कंदो, थकिजी पवंदो, पाण ई सुम्ही पवंदो। हा डॉक्टर तव्हां हिकदमि सही था चओ। हाणे तव्हां सम्झो ॿार खे छा खपे, मां दवा ॾियां थो, बाक़ी जेको लाल साईं खे मंज़ूर। हे लाल साईं, छा था ॾेखारणु चाहियो, छा था सम्झाइणु चाहियो? ठीकु आहे, जंहिंमें तव्हां राज़ी। तव्हां हिनखे 2 मिंट हिते विहारियोसि त मां ॿार सां बि ॻाल्हाए वठां। जी जी डॉक्टर साहिब। पुट देव, तूं त ॾाढो ब्रेव ॿारु आहीं। हाँ तो डॉक्टर अंकल मां जाम हिम्मत वारो छोकिरो आहियां। पर तुंहिंजे मोबाइल वधीक ॾिसण जे करे तूं ॾिठी न छा थी वई। हाँ डॉक्टर अंकल अलाए छा थी वियो ख़बर अथव, मां त सम्झी न सघियमि। थींदो आहे पुट, पर मूंखे इहो विश्वास आहे तुंहिंजे मथां, तूं वरी इहा ग़लती न कंदी। ना अंकल, मां अॻियां खां पढ़ाई ते बि ध्यानु ॾींदुमि ऐं मोबाइल बि घटि ॾिसंदुमि ऐं कोशिशि करे खेॾ कुॾ कंदुमि, फिजिकल एक्टिविटी कंदुमि। डॉक्टर अंकल मूंखे न घर वञिणो आहे। हा पुट, मां दवा ॾिनी आहे, तूं टाइम सां दवा वठिजे। पर हिकिड़ी ॻाल्हि मुंहिंजी ध्यान सां ॿुध, अगरि तूं वरी मोबाइल ॾिठी, अखियुनि ते वॾो कारो चश्मो पाइणो पवंदी ऐं वरी तूं क्लियर ॾिसी न सघंदी। ना ना डॉक्टर अंकल, मूंखे अञा ज़िंदगी में जाम कुझु ॾिसणो आहे। ठीकु आहे पुट, तूं हाणे पंहिंजो ध्यानु रखिजे ऐं लाल साईं जे मंदर में ज़रूरु वञिजे। पक्का पक्का हिकदमि। पापा हलो था न लाल साईं जे दरबार में? हा हा हलो पुट हलो, हुन खां सवाइ केरु हिन परिस्थिति खे भली भांति सम्झी सघंदो न साईं? सही ॻाल्हि आहे। जय झूलेलाल साईं। जय झूलेलाल। मूंखे बि आज्ञा ॾियो, तव्हांजो लख शुक्राना जी जी भई तव्हां असांजे पुट खे बि सम्झाई ॾिनी, त थैंक यू। जी जी। ऐं अॻिते खां कम धंधे सां गॾु पंहिंजी फैमिलीअ खे बि टाइम ॾियणु ज़रूरी अथव। भॻवान जो रूप आहे बाबा तव्हां। जय झूलेलाल। जय झूलेलाल साईं। जय झूलेलाल। हे मुंहिंजा झूलेलाल साईं, हे मुंहिंजा उॾेरा लाल, दाता राखो क़बूल कर मुंहिंजा बाबल। अखो पायां अमर रिझायां, जो फल मांगा सो फल पायां, अखे अखे जी विनती अखा विनती अथ काड़। ओ बहिराणा बहिरू वजा उबा देव मंगणी, बबर दबर जे नाव ते अखा क़बूल पवनी। अखो जीअ पिंड जो राखो, अखो श्री अमर लाल उगायो, अखो संगतीअ उगायो, झूलन अखे जो कजाई लायो सजायो। जेके चइजनी हे किला तिनी साणी अमर लाल, मूं मिसकीन जा हीअ 2 टेकड़ा क़बूल पवनी। बोल अमर लाल की जय। वाह भई वाह, मज़ो आयो न पुट? मज़ो आयो न पुट? मूंखे बि आयो मज़ो। वाह भई वाह। पापा लाल साईं जे दरबार में अची केॾो मज़ो ईंदो आहे। अरे पुट, हिते अचण खां पोइ अलॻि ई हिकु दुनिया हूंदी आहे। सभु दुखड़ा असां पंहिंजा दूर थी वेंदा आहिनि, सभु तकलीफ़ूं असांजूं दूर थी वेंदियूं आहिनि पुट। छा ॿुधायां तोखे? हाँ उहो ई, मां बि ठीकु थी वियमि। हा तूं बि ठीकु थी वएं हाणे, पर तूं अॻियां खां मोबाइल त वधीक न ॾिसंदे न? न न दीदी, मूंखे हाणे मोबाइल वधीक न ॾिसणो आहे।
हाँ पप्पा हाणे देव ठीक थी वियो हा पुट हिकदमि ठीकु थी वियो। अच्छा हिते अचण खां पोइ सभु ठीक थी वेंदो आहे हिते अचण खां पोइ सभु तकलीफ़ूं दूरि थी वेंदियूं आहिनि। लाल साईं वटि अचण खां पोइ सभु परेशानियूं दूरि थी वेंदियूं आहिनि पुट। मां बि हाणे हिते ईंदमि चालीहे दरबार ते हा अचु न भले। लाल साईं जा दरवाज़ा पुट सभिनी सिंधियुनि जे लाइ खुलियल आहिनि बेटा। अचो अचो सदाईं अचो ऐं पाण सां गॾु दोस्त यार अथई सभिनी खे वठी आ लाल साईं ॾे। जय झूलेलाल। जय झूलेलाल चो आयो लाल झूलेलाल ओ पले वण